कितनी देर होगी बाट देखते नै, आई ना है। तू क्यूकर रह ली मेरे बिना इतने दिन? बोल। तू कोनी रही मेरे बिना। मेरे दिल तै पूछ के देख, के बीती है मेरे पे। मन्नै बेरा है तेरे दिल पे के बीती है। कदे तू मेरे बिना एक मिनट नहीं रह पाई। अर तन्नै इतने दिन गुजार लिए। कदे साथ में रोटी खाया करते, घूमना फिरना, छोटी छोटी बातों पर लड़ाई करना। और आज कितने दिन हो गए हमने दूर होए। तमन्ना, मेरे घर के ना इब तेरे तै आगे मिलण कोनी देवैं। चारों तरफ दीवार खड़ी कर दी, पहरे लगा दिए। तो इब तू बता, मैं क्यूकर मिलूं तेरे तै? अर मैं तेरे बिना नहीं जी सकती तमन्ना, मैं तेरे बिना नहीं जी सकती। गुंजन, घर के तो म्हारे भी राजी कोनी, पर इब के करां? हम न्यू करां, पीजी में रहण लाग जां, फेर हमने कोई नहीं रोक सकता मिलण तै। अलाउड कर देंगे? हाँ, किमे ना किमे बहाना तो मारांगे। घर क्यां तै कह देंगे, किमे ना किमे बहाना मार देंगे कि हमने अपनी पढ़ाई पूरी करनी है। हाँ, कुछ तो बोलना ही पड़ेगा, न्यू ना रह जा यार। मेरे तै ना रह जाता। बोल देंगे कि आड़ै पढ़ाई बढ़िया कोनी होती। अर रही बात, थारी बात ऊपर रहगी, हम दोनों एक दूसरे तै अलग हो जांगे। अर या बात जाण के घर के राजी हो जांगे अर हमने हॉस्टल में भेज देंगे, है ना? इब हम दोनों साथ में रवांगे, है ना? अब मेरे तै और सब्र कोनी होता तमन्ना। सब्र तो यार मेरे पे भी ना होता, पर कोई बात ना, थोड़ा दिन की मजबूरी है, फिर आप ही साथ रवांगे। हाँ। अर चाल इब, थोड़ी देर का नाम लेकर आए थे। तमन्ना, थोड़ी देर और बैठ जा यार, कितने दिनां में तो तेरी शक्ल देखण नै मिली है। तू समझ्या कर यार। कुछ नहीं समझना यार मन्नै, कुछ नहीं समझना। चल, साथ चलांगे। चल। परस। फोन कर दिए मन्नै। क्या करां माँ? सब्जी बना ल्यूं। सब्जी बाद में बनाइयो। माँ, मैं एक्स्ट्रा क्लासेस ना ल्यूं, पीजी में जाऊंगी। तेरा बाबू तै अर तेरा भाई तै बूझ के नै बताऊंगी, जाएगी तू पीजी में। क्यों माँ, तू कोई फैसला ना ले सकती? सब कुछ उन्हें के ऊपर छोड़ रख्या के? घर में उन्हें की चालेगी, मेरी चाले कोनी। बेटा, मैं उन बिना फैसला नहीं ले सकती। माँ, मन्नै बस पीजी में जाणा है। एक बार तेरा बाबू तै बूझ के देख बेटा, मैं उस बिना फैसला नहीं ले सकती। माँ, बाबू तो नाटेगा, वो हाँ कोन्या भरै। भाई तै बूझ। भाई कौन सी हाँ भर देगा? बूझ के तो देख बेटा, तू एक बारी बूझ बेटा। माँ, मन्नै पूछ रखे हैं, तू पूछ ले भाई तै अर बाबू तै। करूंगी बात। कर लिए माँ। भाई। हाँ बे। वो, मन्नै कुछ बात करनी थी। हाँ तो बोल फिर। भाई, मन्नै पीजी में रहना है। पीजी में रहना? हाँ। क्यों? आण जाण में सारा टाइम वेस्ट हो जाए और पढ़ाई हो नहीं पाती। और पीजी में रहूंगी तो फिर पढ़ाई भी पूरी हो जाएगी और टाइम भी बच जाएगा। इसी पढ़े सी ना तू, घणी बड़ी रात हो है पढ़नी है ना। लोग 12-12, 1 बजे तक पढ़ैं, सवेरे उठ के फिर लाग जाए 4 बजे। पड़ी रह 9 बजे तक, बिस्तर छोड़ै कोनी, पीजी में रहगी या। तेरी जीभ खराब होगी उड़ै, शहर में चाहिए था ना चाट पकौड़े रोज, वाड़ै मिलते कोनी। भाई, मन्नै तो पढ़ना है। ना, तू इसी पढ़े श्री, मैं अपने घर पढ़ ले पढ़ना। भेज दे ना भाई। क्यों करे तू? रोण लाग रही है। के हो थानू का, उड़ै रहूंगी शहर में, पीजी में, और आण जाण में टाइम खराब हो है। फिर पढ़ाई तो करण जा है भाई, के बात होगी फिर? तो उड़ै रहेगी बाबू। तो रहण में के दिक्कत है भाई? आण जाण में पढ़ाई का टाइम खराब हो है। पहले माँ नू कह थी इनकी हालत ठीक कोनी, लक्षण ठीक कोनी, तू इनको शहर में छोड़ दे एकले। बेटा देखभाल राखिए, आंदा जांदा रहिए, बस ये है। देखभाल के बाबू, चौकीदारा थोड़ी आ रही बे। तो नू तो आड़ै भी चौकीदारा कोनी हो बेटा। फर्क तो साखा करेगी तो। भाई देख ले, तेरी मर्जी है। भाई, तन्नै भरोसा कोनी के मेरे ऊपर? अरे भरोसा के करेगा इसमें? माँ खुद कह तेरे लक्षण ठीक कोनी। अरे इसी बात तेरी दोस्त है तमन्ना। फिर इसा के कर दिया भाई मन्नै? किसे छोरे गेला देख ली तन्नै मैं? वो तो तू ए जाणै, मैं देख लूँ, तेरी नाड़ काट दूंगा छोरे गेला। कुलदीप बेटा, पहले तो मैं भी नाटू था, तेरी माँ के कहणे ते है ना, नू बोली पढ़ लेण दे छोरी नै, कोई बात नहीं, जिंदगी बन जाएगी भाई। ठीक सै बाबू, देख ले, मैं तो के बताऊं। गुंजन। हाँ बाबू। बेटा, ऐसा काम ना कर दिए, बाप की नाक निकट जा, और कल नै भाई भी फिर हमनै बांस देगा, कह दे तन्नै भेजी थी शहर में। इसी कोई गलती ना करूँ बाबू। हाँ, सोच समझ लिए बेटा। तेरी इज्जत की, हाँ, मन्नै बहुत परवाह है। उलाहना नहीं आना चाहिए बेटा। ना बाबू। हाँ बेटा, छोरी हो ना, घर की इज्जत होया करे। गाम राम में बेरा पाट जाए सारी चीजां, कौन किसका बालक सै। बाबू, जितनी तन्नै अपने इस खंडवे की चिंता ना, उतनी ही मन्नै है। ठीक सै बेटा, मन्नै तेरे पर पूरा भरोसा है। ठीक सै, कर ले तैयारी। हाँ बेटा। हाँ माँ। तू सारी हाण आड़ै घर ना पड़्या रह, खेत कानी गेड़ा मार ले। माँ, खेत आपां नै बो राख्यो तो गेड़ा मारूं, तन्नै बेरा है, सारे ठेके पै दे राखे हैं। बेटा, ठेके पै दे राखे सैं, वो सारी माटी नै खराब कर देंगे। ढंग सर की खाद गेरै सैं ना, के वा जमीन खराब कर देंगे। तमन्ना। हाँ भाई। हाँ बेटी, रोटी राटी खा ली? ना माँ, इब तो आई हूँ। अच्छा, खा लिए, बना राखी सै मन्नै। भाई। हाँ। मैं नू कहूँ थी, सुबह कॉलेज में जाऊँ, शाम नै एक्स्ट्रा क्लास हो जावे, परेशान हो ली कती। परेशान क्यों होगी? अच्छी बात है या तो। अच्छी की बात सै, मेरा तो सारा टाइम वेस्ट हो जाए ना आण जाण में ही। आण जाण में लंदन जाणा है, 10 किलोमीटर जाणा कोनी। फेर भी, मन्नै पीजी में छोड़ दो। आए तमन्ना, के हो सै वा बीजी ब्याजी, के कह सै बेटा या? अरे माँ, जिस तरह अपणे उरै गामां में कमरे कोन दे दें किराया पे। अच्छा। उठै कमरे ले, उन्नै पीजी कह दे हैं। हे बेटी, तू किराए पर रहवेगी? और के माँ, पढ़ना है और कामयाब होना है तो यो तो करना ही पड़ेगा। हाँ बेटा, आड़ै तक के पढ़ै कोनी सै छोरी, आड़ै ठीक सै बेटी, मेरी छाती तळै रह। माँ, इब इन्नै इतनी पढ़ाई करी है, एक डेढ़ साल की बात और सै, जै कहवै है तो करवा दे, उठै रह जाएगी। हाँ। बेटा, स्याणी बेटी हो रही सै, अर देखे, दूर राखणी अच्छी बात तो सै कोनी। अर भाई, इब तम पढ़े लिखे बालक सो, आगे तम देख लियो क्यूकर के सै, मैं तो अनपढ़ सूं। माँ, तन्नै कोनी बेरा इन बातां का, अर फेर अपणी तमन्ना विश्वास कोनी आपां नै, क्यों भड़क ले रही तै? अर फेर भाई भी तो आता जाता रहेगा माँ। और के, लिकड़दा बड़दा मैं जाया करूँगा इसके धोरै। हाँ। टेंशन ना ले माँ तै। बेटा, टेंशन तो सच्ची सै। देख, मेरे तो विचार ये थे, 10 पढ़ा के अर किते देख के रिश्ता अर पीळे हाथ कर द्यां, अर फेर इब तू ना मानदा, तो भाई देख ले, ले तन्नै ठीक लागै हो। माँ, वो काम तो करना ही है, ठीक है, लेकिन कम तै कम छोरी की जो उम्मीद है, उस पर तो पाणी कोनी फिरेगा। ठीक सै बेटा। जा, कपड़े कापड़े बदल ले, मैं करवा आऊँगा एडमिशन तेरा। ठीक सै भाई। दे आऊँगा मैं रुपये एक बार कट्ठे, साल के भर जावांगे, कर लेंगे एडजस्ट, क्यों भड़क रही? बेटा, किमे खाण पीण का भी दुआ है इसनै, या मर जागी चिड़िया। ओ, वो तो जाते रवांगे बाजार में, शहर कान जावांगे जब दिया करांगे। उड़ै के बेरा किसा खाण पीण का मिलेगा। के बात, इतनी सैड क्यों बैठी है? खुश कोनी? खुश तो मैं बहुत हूँ, पर घर क्यां डर लागे है। अर भाई का, तन्नै बेरा कोनी मेरा भाई कितना बेकार है। भाई तो मेरा भी सही है, भाई सबके ही सही होवे हैं। पर इब क्यों सोचण लाग रही है, मैं नू पूछ रही हूँ। बस नू ए याद आ गई, ओड़ तै जोड़ उन्ने धोरै ना हुई बावली। मतलब मेरी कोई वैल्यू कोनी? पागल हो रही के? तू तो मेरा प्यार है, मेरी जिंदगी है, सब कुछ तो तू है। तो बस तू उदास ना होया कर। कोनी हूँ। और कुछ? तो फिर आज तो घणी सुथरी लागी। बस यही चाहिए था मन्नै। वैसे तमन्ना, एक बात तो है। तू सुथरी बहुत है, कदे किसी की टोक ना हो जा। इब तो सब कुछ ठीक हो गया। हम तो उड़े तै भाज के भी आ गए। हाँ। ये तो बस एक कसर रह रही है। ब्याह करना है। बेरा था मन्नै के कह सकै है। इब तो तेरी मांग में सिंदूर भरना है। भाई, के बात होगी जो तन्नै मैं एकदम बुलाई हूँ? काम है किमे, बताऊंगा, चाल घर नै। इब्बे बता दो। इब घर नै आएगा जब इब्बे के बता ही दूंगा, चाल। माँ बाबू घर आए हैं? बात तो बताओ। आजा, बताऊंगा। कब बताओगे? बैठ। हाँ, बता भाई। बात नू है बेबे, तेरे पेपर हो लिए सारे, एक पेपर रह रहा तेरा। हाँ, ये एक पेपर रह रहा है। रह रहा है ना, वो जागा हो इब तेरी बीए कंप्लीट हो जाएगी। हाँ। ठीक सै। अब तेरे खातर देख्या एक छोरा, तेरा रिश्ता कर दिया, 2 महीना पाछै तेरा ब्याह। किस तै पूछ के करया भाई मेरा रिश्ता तन्नै? मेरे तै पूछी? तेरी हर महीने फीस भरण ला रहा, तेरे तै बूझी? ये तेरा फ्रॉक ल्या ल्या देण ला रहा, तेरे तै बूझी? तेरे बूझनी पड़ेगी तेरा ब्याह करण खातर? इतनी बड़ी होगी तू। तो भाई, मेरी जिंदगी का तन्नै डिसीजन क्यूकर ले लिया, वो भी मेरे तै बिना पूछे? अच्छा, तेरी जिंदगी? हाँ। हम पागल हां के? हाँ? पागल हम? हैं? तेरी जिंदगी होगी ये? क्या करेगी और तू? क्या करेगी तू? तो मैं पागल हूँ के भाई? ये कपड़े लत्ते शान करे के मेरे ऊपर कोई? तो? मेरी लाइफ है, मेरी ए चालेगी। वाह, ये तेरी लाइफ होगी है? पागल हम? और देख सी थी, और बड़ी कर दी। मेरी लाइफ, कर दी तेरी लाइफ वा। मन्नै ब्याह कोनी करना भाई। तो मॉडर्न बनेगी? क्या करेगी बता? बस नहीं करना ब्याह, नहीं करना चाहती ब्याह मैं। क्यों? अरे तू ना करना चाहती, हम करांगे। हमनै करना, हमनै बेरा है। मन्नै कुछ बनना है, अपने पैरां पर खड़ा होना है। पैरां पर भी खड़ी है, और किस तरह खड़ी होगी? भाई, तू के बकवास करण लग रहा है? तो? कोनी चाले तेरी, मेरी जिंदगी पे तेरी ना चाले भाई। किस तरह चाले, मैं भी देखूंगा। ठीक है। ठीक है। तू ब्याह करा के दिखा दिए। रिश्ता कर दिया, हर 2 महीना बाद ब्याह है। ना करूं मैं ब्याह। हैं? ना करूं। कदे कर ले? हैं? बोलिए। आज तेरा हाथ कोन ला है? अर जान तै मार दूंगा। और किमे बात सै तो वा बता। जो और कोई छोरा है ना, तो वा बता, तन्नै पसंद कर रखा तो फिर वा बताऊंगा तन्नै। बोल, सै के कोई? मन्नै कोई छोरा पसंद कोनी। फिर के करेगी? के करेगी? कुछ ना। बस तो फिर भीतर नै हो ले। अरे आड़े तै जाके पेपर देण, हो रहा तेरा पीजी पाजी। जान तै मार दूंगा। हेलो। हेलो। तमन्ना, के करे? कुछ ना, पिज्जा खाण लाग रही हूँ। के बात होगी? तू पिज्जे खाए जाइए, भर ले तो अपना पेट नै, और जब भर जा ना तो बता दिए। यार, गुस्सा क्यों करे है? के बात होगी, बता तो सही गुंजन। मेरे भाई ने मेरा रिश्ता तय कर दिया तमन्ना। हैं? रिश्ता कर दिया? हाँ। और तन्ने आप कर ली? मन्ने हाँ कोनी भरी। भाई ने 1 महीने का टाइम दिया है, और नू कह मैं तेरा ब्याह कर दूंगा। तू पागल है के? तेरे बिना मर जाऊंगी मैं। तो फिर कद करेगी तू ब्याह, नू बता। यार, तन्ने हाँ कर दी, तू मना भी कर सकती गुंजन। तमन्ना, मन्ने कर दी मना। भाई ने मेरे थप्पड़ भी मारा, अगर तन्ने ना बेरा हो तो। कोई बात ना। तो फिर? शांत हो जा। नहीं हो सकती मैं शांत। सोचांगे इस चीज का भी। तो कुछ सोच, कद सोचेगी? जब मेरा ब्याह हो जाएगा, मन्ने कोई आके ले जाएगा जब। नू तन्ने किसी और की ना होण दूं। तो फिर? तू सिर्फ मेरी है और मेरी रहेगी। तमन्ना, आ जा यार, मेरा जी कोनी लाग रहा। ये तो घर के मारण पीटण भी लागे यार। भाई ने 2 महीने पे ब्याह रख दिया। जब तन्ने ब्याह कर लिया ना, तो मेरी लाश ही देखेगी। देख लिए तन्ने के करना है। किसी बात करे तमन्ना तू, सारा देश मरण नै मर जा, पर मैं तेरा कुछ नहीं होण दूंगी। अर जे घर के नहीं माने ना, तो फिर के बात होगी, हम कोर्ट में चल के ब्याह कर लेंगे, पर मैं तेरी हो के रहूंगी। हाँ। यही बात मैं कहूँ थी कि आप ही कोर्ट में ब्याह कर लेंगे। हाँ। ठीक सै, रोवे ना। तू ठीक तो है ना? हाँ, मैं ठीक हूँ। खाणा खा लिया? पिज्जा खाण लाग रही। खा ले। ठीक। बाबू, मन्ने बचा ले बाबू। भाई मन्ने पीजी में तै ठा लिया अर ब्याह करण की कह है। ठीक है, फिर ब्याह कोनी करणा? ना करणा बाबू मन्ने ब्याह। इबे मन्ने पुलिस में लागणा है, अपणे पैरां पे खड़ा होणा है बाबू, कुछ बणना है बाबू। बेटा, पुलिस में लाग ने तो अगले जागी लागी। अब बेटी का तो ससुराल हो सब किमे। सुणगी मेरी बात? हाँ, ब्याह नहीं करवाओगी तो और के करांगे फिर? कोनी करणा बाबू मन्ने ब्याह। क्यों कोनी करणा? बस नहीं करणा। दिमाग में क्यों खराबी आ गई के? आ गई बाबू दिमाग में खराबी, मैं किसे तै प्यार करूं बाबू। अरे किसी बावली बावली बात करे है। वो दिन मैंने पूछी जब तो ना बोली तू, तब मैंने पूछी थी ना, किस तै प्यार कर, मन्ने बता। जब कोनी बताई तन्ने? मैं किसे छोरी तै प्यार करूं पापा। रे किसी पैदा होगी म्हारे घर ने। छोरी तै प्यार करे? हाँ भाई, मैं उसके बिना नहीं जी सकती भाई। भाई, भाई, समझ ना भाई तू। जी तै मार दे इन्ने। बाबू, भाई, तू तो मेरे दिल की फीलिंग समझ भाई, मैं उसके बिना नहीं रह सकती भाई। फीलिंग समझूं? यो फीलिंग का काम है के यो? हाय। छोरा तै सुणा था। यही सोची के तन्ने, हैं? छोरी का छोरी के लिए ब्याह होगा के? क्यों नहीं हो सकता बाबू? क्यों नहीं हो सकता? अच्छा? हाँ, के थारी चालेगी? मेरे दिल की फीलिंग नहीं है के? इसका क्या बोला तन्ने बेरा? कौन है वो? जाणै किसने? आँख खोल के देख, आँख खोल। छोड़ रे, बैठ के हल करांगे। देख, अभी देखिए, कौन है यो? कौन है यो? कौन है? बेरा होए ना, तो पैदा होंदे ही मार देता तन्ने। बाप आगे बोल रहा है उल्टी सीधी। के कर दूंगी मैं, कर देगी तू। भाई। कितना निरभागा है हमारा। दोबारा जिक्र कर दिया इन बातां का ना, जान तै मार दूंगा। ना, ना भाई, भाई मैं उससे प्यार करूं भाई। इन्ने भीतर कमरे में रोक दे भाई। ना पापा। और डॉक्टर ने बुला ले, इसका दिमाग में खराबी लागे मन्ने किमे। भाई उसके बिना। भाई सब कुछ भाई है भाई मेरी माँ। भाई, ना भाई। भाई मैं नहीं रह सकती भाई उसके बिना। तू समझता क्यों नहीं? जान तै मार दूंगा। भाई, मार दे जान तै। मार दे। इसी निरभाग पैदा हुई है। बाबू, गेट नहीं खुलना चाहिए, बेशक ताला मार दे बेटा। बेशक मरे तो मर जा, माँ ने कह दिए। मरेगी तो मर जाएगी, ठा ई फूक देंगे। सुणै के, उरे नै आ। हांडी जा पड़ोसियां, लिकड़ जा तड़के पहले सिंगार करके। क्या हो गया? सुण मेरी बात, यो कमरा ताला ना खोल दिए, गेट बंद राखणा है, तेरे ताईं बता दी है, वा छोरी रोक राखी भीतर। क्यों रोक दी, के बात होगी? नू कह, छोरी गेली ब्याह करूंगी। छोरी गेली ब्याह करे है? नई रीत चलाओगी दुनिया में। अर जा, रोटी घाल ल्या, अर कमरा ना खोल दिए ना, जान तै मार दूंगा तन्ने। निरभाग, होंदी कोनी मरी ने। माँ, माँ ए, ए माँ, माँ गेट खोल दे माँ, भूख लाग रही है माँ। ए माँ, तन्ने भी नहीं सुणती के माँ? तू इतनी निर्दयी दिल की क्यूकर हो सके माँ? माँ, माँ भूख लाग रही है माँ, पाणी पीणा है माँ, गेट खोल दे माँ, माँ गेट खोल दे माँ। ले रोटी तो खुवाए दूं छोरी नै, भूखी मरै सै। माँ। आ जा। आ जा। बस। चल खा ले बेटा, रोटी खा ले। माँ, मन्ने रोटी कोनी खाणी। माँ, तन्ने बेरा तो है, मैं उससे बहुत प्यार करूँ माँ, मैं उसके बिना नहीं रह सकती। ना माँ, मन्ने कोनी मारना माँ। तेरा बाबू और तेरा भाई मार देंगे तन्ने, मान जा बेटा। मार देंगे तो बढ़िया होगा माँ, कलेश कटेगा। माँ, मैं उसके बिना नहीं जी सकती माँ, मैं उसके बिना नहीं जी सकती माँ। ना माँ। मान जा बेटा। ना माँ, तू मेरी बात मान माँ। ना। तमन्ना, खड़ी हो। के बात होगी? मेरा भाई ना मेरा किते और ब्याह करा है, कमरे में कैद कर दी, ना रोटी दी ना पाणी दिया। वो तो मैं उड़ै तै भाज के आ गई। नाश हो जाएगा जे तू मेरे तै दूर होगी तो। सुण, चल आपां शादी करांगे इब्बे। चल तमन्ना, तगाजा कर, बस इब और वार मत करें। तन्ने मेरे तै दूर ना होण दूं, तू टेंशन ना ले। चल, इब्बे ब्याह करांगे आपां। चल तमन्ना। विक्की रे। रे विक्की। हाँ माँ। हाँ बेटा, किमे छोरी का बेरा बेरा लिया सै, फोन फान आवै सै? फोन फान आणा के, हफ्ता हो गया, जब पेपर तो हो लिए उसके कंप्लीट। बेटा, गेड़ा भी मार लिया करे सै। स्याणा बाळक छाती तळे परे रह ना, तो माँ का काळजा बळण लाग जाया करे सै। माँ, बिना काम की चिंता कर रही है। ले, मैं बूझूं फोन करके, रुक। कर बेटा, अर मेरी बात करवाइए। हेलो। हेलो। हाँ तमन्ना। हाँ भाई। कित आ ली बेबे? कित आ ली? मैं कोनी आ रही। मैं कोनी आ रही? हाँ। मतलब के है तेरा? पेपर तो खत्म हो लिए, इब क्यों कोनी आती? मैं आड़े ही रहूंगी अर मन्ने ब्याह कर लिया। ब्याह कर लिया? हाँ। तेरा दिमाग खराब है के छोरी, के बात करण लाग रही है? मेरा दिमाग सही है और जो करया है मन्ने सही करया है। और छोरा कौन है? छोरे गैल ना करया, छोरी गैल करया है। तू बावली हो रही है के तमन्ना, किसी बात करण लाग रही है बेबे? हाँ, मैं बावली हो रही हूँ। कित है तू, मन्ने नू बता एक बार। भाई, मैं कोनी बताती। बता दे। तू भाई फोन काट दे। फोन काट दे? बेटा, के ब्याह ब्याह करो सो? मन्ने बता दो, के बात होगी? बताने की बात हो जद तो बताऊं माँ। अरे के हो गया? मन्ने तो आवै कोनी ये फोन फान करने। ओ के था, नू कह ब्याह कर लिया मन्ने। हैं? अर कोनी आऊं घर नै मैं। ब्याह कर लिया? अरे हम के मर गए थे, हम के ब्याह ना करां? अरे पूरी बात तो सुन ले, नू बोली छोरी गैल ब्याह करया है। छोरी गैल? हे बेटा। रुक माँ। डोब दिए, करी कराई तो खो दी म्हारी तो। माँ, तू संभाल अपने आप ने। मैं उसके सिंटू धोरे फोन करूँ हूँ और उस पर ट्रेस करवाऊँ उसका नंबर। कित सै वा। धोळ्यां में धूळ पड़गी ना। अरे मैं पहले ही कहूँ थी के बीसी ब्यासी हो सै, ना भेजे बेटा। माँ, मन्ने के बेरा था ये काम हो जांगे। अर किसे छोरा गैल ब्याह करे तो मिल भी लेऊं और जाके, नू कह छोरी गैल ब्याह कर लिया। बेटा, के मुंह दिखावांगे गाम में, जीवंदे मर गए। माँ, तू चुप हो एक बार, चल उठे बैठ तू, मैं एक बार मैं जाके आऊँ, उसका पता करूँ मैं। ए बेटा, इब के होगा? चुप हो जा माँ, तू नू ना करे। चुप हो पहले, अपना आप ती संभाल, जद आगे बात बेरा पाटेगी। क्यूकर संभालूं बेटा, के बच गया, किमे कोनी बचा। ठीक सै, मैं जाऊँ हूँ, मैं उसका पता लगाऊँ हूँ, ठीक है, टेंशन ना ले तू ज्यादा। तावळा आइए बेटा, जीवंदे मर गए बेटा, किमे ना बचा। तू एक काम कर बेटा, तू उनकै जा, गुंजन धोरै, किमे न किमे वा राह घालैगी छोरी, कि वा उसकी भाईली थी ना, तावळ कर। सही कहा माँ, मैं गुंजन कै जाके आऊँ पहले, फिर किमे न किमे बेरा पाट ए जागा। बेटा, तावळा आइए। ठीक है, तू चुप रह, नू ना करे, ठीक है? हे भगवान, इसी औलाद तो किसे ने भी ना दिए जिसी मेरे तो दी सै। या के बेटी होई? अरे बेटी तो माँ की होया करे। गलत कदम ठाण तै पहले 100 बार माँ बाप की सोचा करे। अर मेरी बेटी ने, मेरी बेटी ने तो वो कर दिया, किसे की बेटी ने नहीं करना चाहिए जो मेरी बेटी ने करया सै। बेटा, वो छोरी ने रोटी, कमरा तो खुला पड़ा है, रोटी की खुआ दे, कित गई वा छोरी? ये माँ के काम देखिए, देख भीतर है के वा? गुंजन है। बाबू। कोनी? कोनी वा तो। तेरी माँ ने बुला, कित सै? माँ, गुंजन कड़ै है? वो छोरी कित सै? भाई उरे थी। उरे थी? हाँ। अरे कवाड़ खुले पड़े रे। भाई साची बताऊं, रोटी खुआण खातर कवाड़ खोले थे और मेरा धक्का मार के ना भाजगी। अरे तेरे ताई मन्ने के कही थी, कवाड़ ना खोलिए, के थी मत, शर्म नहीं आंदी ना कते भी। शर्म मान रही, मन्ने नू कही थी, गेट बिल्कुल ना खोलिए। तो तू बाहर के करण गया था बाबू, गेट ना खोलिए कही थी, आड़े रहिए। तो मैं आड़े बैठ जाऊं के भाई? बैठ जाऊं के? ये क्या अंदर करना है? या क्या था करनी? सारे काम या करेगी। तासां बिना तेरा जी ना लगे। इब देख किसा मुंह कर रही है। अरे भाई तू कित है, पता कर ले कित गई है वा। तू के सुना बाड़? भाई, जो हो गया ना, वो ठीक है, गलती होगी मेरे पे। लेकिन सब तै मेन बात या है भाई, ये बेबे तै बात हुई थी मेरी। तो मैं तो इस मारे आया था, गुंजन तै पूछ लूँ कित सै वा। अरे गुंजन खुद फरार सै आड़े तै, के बूझ लिया गुंजन तै? तो वा मेरे तै नू बोली, भाई, मैंने ब्याह कर लिया। हाँ, तो बस ठीक है भाई, यो जो मेरी माँ ने मारे थे, नू ही मारे थे, इनके लक्षण देख लिए थे। वो दोनों इकट्ठी पाऊंगी, गारंटी लिखवा के ले ले मेरे पे तू। मतलब गुंजन भी करण कोनी उरे? कोनी करणा है, बंद करी थी। जब तो कह थी मैं छोरी तै प्यार करूँ, ब्याह करूंगी, मैंने बंद कर दी थी पीट के ना, और माँ ने गेट खोल दिया, भाजगी। सब तै बड़ी गलती तो मेरे पे भी हो रही है, जो मन्ने विश्वास करा मेरी भाण पे। इब आड़े रोए जावां किते, चाल टोह ल्यावां ना। चल। आजा। आज मैं बहुत खुश हूँ। वो तो होना ही था। तमन्ना, शुरू में हम कितने डर रहे थे कि बेरा ना किस तरह ब्याह करांगे और ब्याह पाछे घर के बेरा ना म्हारी गेला के करेंगे, पर इब यो ए कागज अपनी रक्षा करेगा। चाह के भी अपने घर के अपने हाथ नहीं लगा पावेंगे। वकील ने कही थी ना, ये एक रक्षा कवच है। इब हमने डरण की जरूरत कोनी। इब हम अपनी लाइफ खुल के जीवांगे। ये कौन सा वकील है? देख ले भाई, या पढ़ाई हो रही है इनकी। पहले हम पीजी में रवांगे, स्पेशल रूम लेके रहने लग रही है। सही कहा था ना भाई संजय। सही है। हाँ जी। उठो, शाबाश, खड़ी हो, बहुत बढ़िया। हैं? हैं? ये पढ़ाई हो रही है, दारी? ये काम करना ही हो रहा है? हैं? जब तक इनका जीना लगा है, हैं? हाथ छोड़ दे। बोले भी है। हाथ छोड़ दे। चल। भाई। खड़ी हो। भाई, मेरी बात सुन। खड़ी हो। अरे, खड़ी हो, खड़ी हो ले। के सोचा था? पावां कोनी के मैं। भाई। धरती छोटी पड़ जाएगा, भाई, काम नहीं है ना। सुन एक बार। ठीक है। ये हाथ छोड़ो। ना भाई। हाथ छोड़ के। ना भाई। छोड़ दो इसका। मैं इसका हाथ ना छोड़ूं। भाई, बात तो सुन मेरी। छोड़िए। भाई, मैं नहीं जी सकती भाई इसके। छोड़ दे ना। भाई, मैं इसके बिना नहीं जी सकती भाई। क्या ना जी सकती तू, हैं? भाई। क्या ना जी सकती? भाई, एक बार बात सुन मेरी। चुप हो जा। सुन, इन्हें ले जाएगा ना, आज के बाद तेरी पुश्त भी अगर इसके धोरै आ जा ना, तो मेरा नाम बता दी, चल। भाई, तमन्ना। तमन्ना। भाई, भाई, भाई। क्या कही थी मैं तेरे तै? अगर इज्जत पर दाव लगा ना, छोड़ूं कोनी। पहला बताई थी, जान तै मार दूंगा। भाई। समझा पाछे, समझा पाछे हाल तेरा। भाई नहीं, कसाई हूँ मैं, इसी बात खातर तो। मन्ने माफ कर भाई, भाई, मैं नहीं जी सकती तमन्ना के बिना भाई, भाई, मैं अब भाई, छोड़ भाई मन्ने, मैं तमन्ना धोरै जाना भाई। तमन्ना को मैं लेके जाऊंगा तन्ने। छोड़ भाई। तू भी घणी ताकतवर होगी। भाई। तू भी घणी ताकतवर होगी। आज जागी कड़ै है? हाँ? भीतर ले चल। भीतर क्या करेगा इन्हें? अरे इसी इलाज की जरूरत कोनी, इसी बीमारी की हमने। भीतर क्या करेगा? जैसे कि मार के कर लेंगे। भाई, मैं बाण। छोड़ भाई। अच्छा? भाई, मैं तेरी बाण भाई। ना, कौन चीज बाण? ठीक सै, कटी बीमारी। आए तन्ने बीमारी लागे सै, मेरी तो बेटी गई। आए दुनिया की बेटी, पढ़ाई लिखाई सै दुनिया की बेटी, न्यू खेले सै। ए। इब रोया तो क्या होगा माँ? जब तो बेटी संभाल ली ना। रे गुंडा, तन्ने भी ना समझी। ये ना समझी। बेटी तो मेरी भी थी भाई। कितना और पाल पोस के बड़ी करी। रोया तो क्या होगा, जब तो संभाली कोनी। भेज दे बेटा, इन्हें पीजी में पढ़ लेगी। नाट्या था ना। के करां बेटा, इसे सपने लिए थे, मैं ब्याह था कि इसे पढ़ा लिखा के घर ते भेजांगे। और आज यो दिन देखना पड़ गया। कुलदीप, तेरा बाप तो जीते जी मर गया बेटा। अरे बेटा, तेरे खातर मैंने मेरे के सपने देखे थे। और बेटी के मारण की होया करे, बेटी तो घर की लक्ष्मी होया करे। रे गुंडा, तन्ने भी ना समझी, कुछ भी ना समझी। भाई, मेरी बात सुन। तै आगै नै हो ले। भाई, मैं गुंजन से प्यार करूँ। अरे, मैं कराण आला हूँ, चल। भाई, भाई। अरे भाई, भाई, भाई। मैं ना रह सकती भाई। मन्ने जिंदगी में कोनी सोची तू यो काम करेगी। भाई। यार, छोड़ मेरे। खड़ी। भाई। खड़ी कोनी होता है। भाई। उधर ना, वो ले आई भाई वाली। चले। भाई। मैं आज ही साथ प्यार करूँ उससे। मैं ही साथ प्यार करूंगा। भाई, ये मैं, मेरी बात सुन। घर की अकल बात सुन लो। अरे बेटा की। माँ। अरे बेटा, मर जाएगी रे। माँ, मर जान दे ने। मन्ने कोन जरूरत इसी बात की। भाई, भाई, क्या तूने जिंदगी में सोची को वो। इसने मानू क्यों कोन सोची यार, छोरी का ब्याह करण कोई थी। हाँ? भाई, मेरा कसूर के? ए बेटा, ए बेटा, ए बेटा, छोड़ दे। बेटा, छोड़ दे, मान जा रे। माँ। बेटा, मर जाएगी। ए ले बेटा। बेटा, यो क्या कर दिया रे? बेटी, खोल ले। हाँ। या इसे लायक थी माँ। इसने जो कर्म करे हैं ना, मैं किते मुंह दिखाण जोगा भी कोनी रहता माँ गाम में। अरे बेटा, इब कौन सी बड़ाई मिलेगी? इतनी बदनामी होनी थी, बात होगी रे। मन्ने मेरे हाथां ते वार दी माया। लाडो, खड़ी हो ले मेरी बेटी।